समय गजरा मोहनी मूर्तिया दिखाई जैतू जमा शेरा वाली मोहिया अनहरिया में आ जैतू जोता वाली मोहिया बोहरिया में आ जैतू आँखों में गजरा माँ के समय गजरा आँखों में गजरा माँ के समय गजरा मोहनी मूर्तिया दिखाई जैतू जमा शेरा वाली मोहिया अनहरिया में आ जैतू जोता वाली मोहिया बोहरिया में आ जैतू अनहरिया में अनहरिया में अनहरिया में आ जैतू अनहरिया में अनहरिया में अनहरिया में आ जैतू। आप सुन रहे हैं प्लैनेट म्यूजिक की शानदार प्रस्तुति। शेरा वाली मोहिया अनहरिया में अनहरिया में अनहरिया में आ जैतू अनहरिया में अनहरिया में अनहरिया में आ जैतू। नीम के डाली लच लच करई झूलै सात बहिनी झूलै सात बहिनी फूल देखा के मैया के उलो भइल पिया मलिनी भइल पिया मलिनी सुना नीम के डाली लच लच करई झूलै सात बहिनी फूल देखा के मैया के लो भइल पिया मलिनिया एक झलक तू हमके देखाई जैतू जमा शेरा वाली मोहिया अनहरिया में आ जैतू जोता वाली मोहिया बोहरिया में आ जैतू अनहरिया में अनहरिया में अनहरिया में आ जैतू अनहरिया में अनहरिया में अनहरिया में आ जैतू। आप सुन रहे हैं प्लैनेट म्यूजिक की शानदार प्रस्तुति। शेरा वाली मोहिया अनहरिया में अनहरिया में अनहरिया में आ जैतू अनहरिया में अनहरिया में अनहरिया में आ जैतू। राइटर रंजित किशन मैया लिखल बाटे भजनिया लिखल बाटे भजनिया कोई बबलू अजित सुनो न मैया धइले बारे चरनिया धइले बारे चरनिया कोई राइटर रंजित किशन मैया लिखल बारे भजनिया अजित सुनीला सुनो न मैया धइले बारे चरनिया चंदू यादव के भगिया जगाई जैतू जमा शेरा वाली मोहिया अनहरिया में